घरटा देखा जाऊनी हाँ चाल आम से जीवा गोटे घर भड़ा मागिबा जदि घर भड़ा मिल जाए हाँ ताहले तो आम कार्यक्रम आरंभ करदेबा हाँ जोर से आरंभ करियो ना तो मुह को टिके लाज अछि हौ चाल आम जीवा हौ चलो घरटा देखिक आसु हौ जाओ घरटा केड़े सुंदर हेछि रे सळा जदि घरटा मिली जीवो ओ काज ठंडा पाग पूरा जोर जार चालिबो रे ई चालिबो रे ये कांदनो हाँ वाह घर बुझी आसिली ए घरटा होची बांक मौसांगर ताके घर भड़ा दियंती ले भारी दोष तांकर की दोष ओहो तू केबे जाइबुलो से कथा तू रहिले जाइबुनी तू गोटे काम करे हाँ कुह ये गेले की डाकनु मौसा घरे अच्छा टिके सुनिबे किंतु खुशिया बुढ़ा आगे में टिके अभिनय करबा तू सारी कालोनी के मो बाप मते की बेड़ार जन्म करसी सब काला अब आम धर्म भाई भौणी एठी की आसी सरकार को निशा निवारण प्रचार प्रसार करबा पई आसीचे हौ हेला तार डाकु न थर जाऊ डाके मौसा अरे नहीं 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 भाई ना घर अच्छा रे सळा मो घर आगे कोन गुटे नारी कंठ स्वर सुची बुढ़ा हसी कला सळा दी जा हेली दीप के ओ जाई देखिने देखिनियो मु केमिति करूची के तुमे बड़ा सकाळ सकाळ मो घरे होइयो छौफा सळा नाळुआ बुढ़ा की हब तारे सळा मौसा नमस्कार नहीं नमस्कार नहीं नमस्कार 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 कौन कहले हेडी पुरस्कार मौसा नहीं नहीं भाई ना नमस्कार नमस्कार कौन कहले पुरस्कार नमस्कार नमस्कार सळा नागी गला रे प्रथम देखार कौन पुरस्कार देबो सळाइटा काला डाकी रे नमस्कार कहले सुबुती पुरस्कार देस प्रथम देखार पुरस्कार देबो माने मुखटा खाली जमेला कौन कहला पाला हाँ हाँ आमे पाला कर जाइछु भाई ओलो भाई लो ओलो पाला आरंभ करबा तू गाउनु गा आरंभ करबा पाल्ला तमको सुबुती ए सळा देख रे हौ आमे आरंभ करूछु गा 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 गाइलु गाइलो लक्ष्य रखिथिबे मोर पंडित मंडळी आमे हेलो रंग आउ कांचन संपर्क रे हेलो आमे घर भाई भौणी
হ্যাঁ ଏତେ ସବୁ ଭିଡ଼ କର ସରିନି ବା ଭିଡ଼ ଆହୁରି ଅଛି ଆହୁରି ଅଛି କର ତ ମୂର୍ଖଟା ଆରେ ଶୁଣ ମୋ ଘରେ ତମେ କାହିଁକି ପେଲା ପାଲା କରୁଛ ଟିକେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ ଆମେ ଆସିଛୁ ନିଶା ନିବାରଣ କଥା ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ ଏ ନିଶା ନିବାରଣ କଥା କଣ ପ୍ରଚାର କରିବ ହଁ ଶୁଣ ମଦ ନ ଖାଇଲେ ପୁରା ସରକାର ଉଠୁନି ମୁଁ ଟିକେ ଯିବି ମଦ ଖାଇ 400 କୋଟି ଟଙ୍କା ଗୋଟେ ଟିକେ ବଡ ଅଫିସର ଘର ଧରା ପଡ଼ିଲା ସରକାର କିଛି କରିପାରିଲେନି ଏଟା ବଡ ଏଟା ତମକୁ ସରକାର ଆହୁରି ମଦ ନିବାରଣ କଥା ମୋବାଇଲ ଧର ଇତେ କଣ ପାଇଁ ଏଠି ଶୁଣେ ମଦ ପିଇଲେ ଜମା ଉଠିବାରେ ନିଶା ହେଲେ କାହା ଘର ଦ୍ୱାର ବସିବ ଠିକ ନାହିଁ ଛେଚି ଦେଇଯିବେ ତୋ ଚେହେରାରୁ ଜଣା ପଡୁଛି ରେ ଶଳା ତୁ ଖାଲି ପୋଡ଼ା ମାରୁଛୁ ପୋଡ଼ା ଆଉ ଲମ୍ବା ମାରୁନୁ ଚେହେରା ଦେଖିଲେ ତ ଲାଗୁଛି ଗୋଟିଏ ଢିରରୁ ଦି ଟ୍ରିକ୍ ହବନି ଶଳା ପୋଡ଼ା ଶଳା ଖାଲି ପୋଡ଼ା ମାରୁଛି କାହାଣୀ ତାହେଲେ ଯାଇ ରହିଲା ସେଠି ଘର ବଡ ପାଇଁ ଆସିଥିଲା ବୋଧେ ହଁ ମଉସା କାହାଣୀ ନ କହି ବୁଢା ଅମକ ସମକ କହୁଛ କହୁନ ହେଇଟି ମଉସା ଘର ଭଡ଼ା ମିଳିବ ନା ଆମେ ନିଶା ନିବାରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପ୍ରଚାର ଆରମ୍ଭ କରିବୁ ହାତ ଧରି ମଉସା କରୁଅଛି ଆଳି ମତେ ନାମ ହେ